बाइबल रोमियो 12 च सखांदी ऐ कि हर मनुक्ख गी दित्ता जंदा ऐ इक नाप प्रभु दे विश्वास दा। जे तुस पूरे पाठ गी पढ़गे, तां दिखगे कि प्रभु असां चों हर इक गी अपने विश्वास दा इक नाप दिंदे हन, जीवन च ओह् करन लेई जो उन्हां ने असां गी गलाया हुंदा ऐ। क्योंकि यीशु इस लेई निं मरे कि अस संघर्ष करिए। ओह् तां बी निं मरे कि साकी इक बड़ा कठोर जीवन मिले, कन्नै अस हर बेल्लै जूझदे कन्नै निराश रैह्न। अस खास तरीके ने निं चांह्दे कि अस अपना मसीही जीवन सफल बनान आस्तै संघर्ष करन। इसलेई उन्हां साकी विश्वास दित्ता। मसीहियां दे तौर ते अस विश्वास शब्द बहुत इस्तेमाल करने हां, कन्नै में जाननी आं कि केई बारी अस विश्वासै बारै बड़े सुनेआ हुंदा ऐ। जिसलै कोई मेरे साहीं गलांदा ऐ कि इस हफ्ते विश्वास बारै सखांगी, तां ओह् प्रतिक्रिया निं मिलदी जो एह् गलाने पर मिलदी ऐ कि तुं'दे गी में अपनी भावनावां पर काबू करना सखांग। सारे गलाने, "ऐ।" पर में निं सोचदी कि अस समझने हां, जां शायद साकी फेर तो समझने कन्नै सिखदे रैह्ने दी लोड़ ऐ कि बच्चें साहीं मासूम विश्वास किन्ना म्हत्तवपूर्ण हुंदा ऐ प्रभु कन्नै चलने आस्तै। ओह् किन्ना म्हत्तवपूर्ण ऐ शांति आस्तै, धर्म आस्तै, नंद आस्तै। तुं'दी की हैरानी होंग, तुं'दी किन्नियां मुश्किलां उसी बेल्लै हल होंग जिसलै तुस प्रभु पर विश्वास करंग। हर बंदे गी विश्वास दा इक नाप दित्ता जंदा ऐ। एह् आखने दी कोशिश ना करो, "काश, मिगी विश्वास हुंदा।" तुं'दे गी विश्वास ऐ। जे तुं'दे गी विश्वास निं हुंदा, तां तुस अज्ज रातीं इत्थै निं आंदे, क्योंकि तुआकी विश्वास ऐ जे तुस होंगे, तां में इत्थै होंग। तुं'दे गी विश्वास ऐ, जिसलै तुस गड्डी पार्क कीती, जिसलै तुस इत्थों निकलगे तां बाह्र जांग, तां बी ओह् बाह्र होंग। विश्वास ऐ कि तुं'दे गी इक सीट मिलग, बौह्ने दी इक थां मिलग। तुं'दे गी विश्वास ऐ कि तुस इसदा नंद लैंग, कन्नै इस तो किज पांग। अस हर दिन जिन्ना विश्वास इस्तेमाल करने आं, ओह् साकी हैरान करना ऐ। फिरी बी साकी प्रभु पर विश्वास करन च मुश्किल हुंदी ऐ, जेह्ड़ी बड़ी रोचक गल्ल ऐ। हर बारी तुस इक कुर्सी पर बौह्ने ओ, तुं'दे गी विश्वास हुंदा ऐ, ओह् तुं'दा भार सैह्न करगी। दिक्खा, में एह् निं गलांदी कि हे प्रभु, में उम्मीद करनी आं एह् कुर्सी अंदर ना घुसी जाए। नेईं, में इत्थै आई, कन्नै कुर्सी पर बेही गेई। में पैह्ले उसी दिक्खेआ बी निं कि एह् कुर्सी ऐ। अस कुर्सियां पर बौह्ने आं, तां में आई के ब्होई गेई इस कुर्सी पर। में अज्ज आई तां मिगी विश्वास हा कि जे में अपना समान इस मंच पर रखगी, तां उसदा भार सेही लैंग। अस हर बेल्लै विश्वास कन्नै चलदे आं। चंगा होग कि तुस हर बारी ट्रैफिक च अपनी गड्डी च जाओ, तां विश्वास कन्नै जाओ। हर बारी जिसलै तुस अपने जवान बच्चे गी स्कूल भेजो, तां चंगा होग कि तुस विश्वास रक्खा। मतलब, असल विश्वास हुंदा ऐ। में पिछले कुछ म्हीनेआं तो विश्वास पर पढ़ाई करे करनी आं। में समझनी आं कि कुछ ऐसे बुनियादी विशे हुंदे हन जिन्हां दा असां गी अध्ययन करना कन्नै हर बेल्लै याद रखना चाहिदा ऐ, कन्नै साकी हमेशा ताज़ा रखना चाहिदा ऐ अपने गी। पौलुस ने लोकां गी गलाया कि ओह् कदी लोकां गी इक्को ही गल्ल बार-बार गलाई के थकदे निं, कि कैं इस तो उं'दे विश्वास फिरी तो नोआ जोश होंदा ऐ, नोई उम्मीद बनदी ऐ। इस ताईं जे में मंच पर आई के इत्थै बोही के लोकां गी पुच्छां, "तुसां चों किन्नेआं गी उलझन ऐ?" तां हजारों नेईं, केई सौ हत्थ उप्पर उट्ठी जांग। इसलेई में तुआकी सिर्फ इन्ना गलाई सकनी आं कि जे तुस उलझे हन, तां तुस विश्वासै कन्नै निं जिया करने। घट्ट तो घट्ट उस विशे च निं जिस च तुआकी उलझन ऐ। कि'यां कि जिस घड़ी तुस प्रभु पर विश्वास करने ओ, उलझन चली जांदी ऐ। कि'यां कि जिसलै तुस प्रभु पर विश्वास करने ओ, तुआकी आइंदा कुछ समझने दी लोड़ निं पौंदी। कन्नै जिसलै तुस सब समझने दी कोशिश बंद करने ओ, तुआकी उलझन निं होंदी। जे में पुच्छेआ हुंदा, "तुसां चों किन्ने दुखी हन?" पक्का मते लोकां ने हत्थ उप्पर कीते हुंदे। पर जे अस दुखी हन, तां इक गल्ल तय ऐ कि अस विश्वास च निं हुंदे। इसदा मतलब एह् निं ऐ कि साकी प्रभु पर विश्वास नेईं। पर में इस हफ्ते कुछ होर विशे पर गल्ल करना चाह्न्नी आं। में चाह्न्नी आं कि विश्वास इक शक्तिशाली ताकत ऐ, जेह्ड़ी चीजां गी चलांदी ऐ, बदलदी ऐ, ओह् कम्म करनी ऐ। सिर्फ विश्वास ही ओह् चीज ऐ जिसने तुस प्रभु दे आराम च प्रवेश करी सकने ओ। ओह् सब तो म्हत्तवपूर्ण जगह ऐ जित्थै अस होई सकने हां, कैंह् कि तुं'दे गी किश समझने दी कोशिश निं करनी पौंदी। तुं'दी गी उन्ना चीजां गी बदलने दी कोशश नेईं करनी पौंदी, जिन्ना गी बदलने दी तुस पैह्लां लक्खां कोशशां करी चुके हुंदे हन। कन्नै तुस जिन्नी ज्यादा कोशश करदे हन, तुस उन्ने ही निराश हुंदे हन। तुस आखिरकार आखी सकने ओ, "प्रभु, में इस बारे च तुं'दे पर विश्वास करंग, कन्नै जे तुस इसी नेईं बदली सकदे, तां फिरी शायद इसी बदलने दी जरूरत नेईं ऐ।" में अपने जीवन दे केई साल अपने पति, अपने बच्चे, अपने पड़ोसियां कन्नै अपने आपू गी बदलने दी कोशश च हताश होई के बताए हन, जो नकाम होई गे, बिल्कुल नकाम। मिगी एह् जानी के बड़ी राहत मिली कि सिर्फ प्रभु ही लोकां गी बदली सकदे हन, कन्नै मिगी होर सारेआं पर मेहनत करन दी लोड़ निं ऐ। अस उस हाल च कि'यां पुजदे हन? जिसलै असां गी एह् विश्वास हुंदा ऐ, ओह् असां गी प्रभु दे आराम च बड़न दिंदा ऐ। में तुं'दे गी एह्दा बड़ा अजीब कन्नै आध्यात्मिक जवाब दिन्नी आं। में सिर्फ एह् गलांगी कि मेरे अनुसार सच्च केह् ऐ। में समझनी आं कि अस सिर्फ इक तरीके ने सिक्खी सकने आं, फिकर बंद करना, सब समझने दी कोशश बंद करना, कन्नै होर लोकां दे आशीष तो हिरख बंद करना, कन्नै ओह् सब बेतुके कम्म जो अस करने हां। में उन्हां च कुछ चीजां दे बारे च गल्ल करंग। ओह् एह् कि में सचमुच मन्ननी आं कि वचन दे अध्ययन दे अलावा असां गी भरपूर समें तक अपने तरीके ने कोशश करियै आखिरकार इन्ना थक्की जाना चाहिदा ऐ कि अस गलाइए, "बस प्रभु, में समर्पण करना चाह्न्नां।" में इस हफ्ते समर्पण बारै गलानी आं। हे प्रभु, में समर्पण करनी आं। इस हफ्ते समर्पण बारै गल्ल करने आह्ले आं। में समर्पण करनी आं। में आखिर च, में कुछ गलाया, "प्रभु, में कुछ गलां?" तुस जानदे ओ, तुआकी मिले करदा ऐ। जिसलै तुस मिगी बुलाया, कैंह् कि तुस शुरुआत जानदे ओ, अंत जानदे ओ। तुस मेरी खूबियां दे अलावा मेरी कमजोरियां, नुक्सां, सब कमियां गी जानदे ओ। कन्नै में फैसला कीता ऐ कि में हर रोज 25 बारी अपने आस्तै माफी मंगना बंद करंग, कन्नै प्रभु गी गलांग, "में तुं'दे गी अपने च ओह् करन देन लेई त्यार हां जो जरूरी ऐ, पर में अपना हर दिन अपने गी बदलने दी कोशश च निं बतांग।" इसदा मतलब एह् निं ऐ कि में आत्म संयम निं रखंग कन्नै अपने गी अनुशासित ना करंग, पर में सच गलानी आं कि सिर्फ प्रभु दा वचन ही साकी बदलदा ऐ। तुं'दे आस्तै चंगा होंग कि तुस अपने बदलने दी कोशश छड्डी के वचन दा ज्यादा अध्ययन करो, कन्नै प्रभु पर ओह् करन लेई विश्वास करंग जो ओह् गलांदे हन। में आखिरकार फैसला कीता। फैसले बड़े म्हत्तवपूर्ण हुंदे हन। मेरे ख्याल च बड़े लोकी एह् सभावां च औंदे हन, बड़ा किश सुनदे हन, कोई फैसला निं करदे। में चाह्न्नी आं तुस इक फैसला करो। इस तो अलावा में चाह्न्नी आं कि तुस इक ज्ञान कन्नै इत्थों जाओ कि उं'दी मदद दे बगैर तुस कुछ निं करी सकदे। में चाह्न्नी आं कि तुस इत्थों जाओ तां उं'दे पर निर्भर होई के, उं'दे सहारे, उं'दे पर विश्वास करी के, उं'दे सहारे, उं'दे पर विश्वास करदे होए जाओ इत्थों, उं'दे उप्पर। विश्वास करो, ओह् सब करी सकने हन। दिक्खा, जिसलै में इस कुर्सी उप्पर बौह्न्नी आं तां में उसदा सहारा लैन्नी आं। प्रभु दी कृपा होए। ओह् अद्भुत ऐ। दिक्खा, में अज्ज शायद इस हाल च थोह्ड़ा प्रचार बी करंग, कुछ गलाई निं सकदे। मेरा मतलब, एह् दयनीय उदाहरण ऐ, पर इस तो तुस समझी सकने ओ कि प्रभु पर झुकन दा मतलब केह् हुंदा ऐ। याद रक्खा, उं'दे पासै झुकी के तुस अपने उप्परा दबाव हटाई दिंदे ओ। में एह् निं गलाना चाह्न्गी कि जिल्ले तक अस प्रभु पर झुकना निं सिखदे, अस जीवन च कदी बी जित्त हासल निं करी सकदे, जे अस प्रभु पर विश्वास निं करंग तां। मरकुस 11:12 पासै चलो। तां तुस हुन विश्वास दे इक छोटे सफर आस्तै त्यार ओ, ठीक? किन्ने मेरा मतलब समझी सकदे हन? अस गल्ल करी सकदे हन, "जी हां, में इक विश्वासी आं। हां, हां, में नियम कन्नै गिरजे जाना हां, मेरे कोल विश्वास दे बारे कताबां हन।" हां, हां, फिर तुस चिंता करने ओ, तुसां की उलझन केह् ऐ, तुसां की हिरख केह् ऐ, तुस दुखी केह् ओ, कि'यां के एह् संभव ऐ कि असां वल कुछ होए जिसी अस कदी इस्तेमाल ना करिए? प्रभु इस बारे मेरे तो निपटे ही। मेरे ख्याल च उस वेले दिसंबर दा महीना ही। असां दे देन दे बारे च उन्हां गलाया, "तुंदे की देन दी आदत पोई गेई ऐ, पर हुन तुस अपने देन दे कन्नै अपने विश्वास गी मुक्त निं करदी, बस इ'यां ही देई दिंदी ओ। बेशक जिसलै तुस दिन्ने ओ, तुआकी आशीष मिलदी ऐ, पर तुस पैह्ले तो केई ज्यादा आशीषां पाई सकने ओ जे तुस हर बारी देन कन्नै अपने विश्वास गी मुक्त करी सकने ओ।" प्रभु, में तुंदे बचने दी गल्ल मन्नी के दे करदा हां, कन्नै में तुंदे पर एह् करन दा विश्वास करे करदा हां। तुस इक मिंट च दिखगे कि विश्वास जाहिर करन दे तिन्न तरीके, घट्ट तो घट्ट ओह् तिन्न तरीके जिंदे बारे अस गल्ल करंग अज्ज, किन्ने आसान हन। जे तुस एह् समझी लैंग तां तुं'दा जीवन बदली जांग। प्रार्थना करी के बोली के, कन्नै ओह् करी के जो तुं'दे की विश्वास है, प्रभु तुं'दे तो करवाना चांह्दे हन। तुस विश्वास जाहिर करदे हन जिसलै तुस सचमुच प्रार्थना करदे ओ, जिसलै तुस निश्ठा ने प्रार्थना करदे ओ, तुस अपना विश्वास जाहिर करने ओ। किन्ने समझदे हन कि तुं'दा विश्वास कम्म निं करदा? विश्वास होन तो कोई फायदा निं हुंदा। तुं'दे कोल बैंक च पैसे हुंदे होई बी तुस भुक्खे मरी सकने ओ। तुं'दे कोल फ्रिज च खाना हुंदे होई बी तुस भुक्खे मरी सकने ओ। तुं'दे कोल अलमारी च स्वेटर हुंदे होई बी तुस ठंडी ने कंबी सकने ओ। इस ताईं किस चीजा दा होना इसदी गारंटी निं ऐ कि उसी इस्तेमाल करंग। बड़े दुखे दी गल्ल हुंदी ऐ कि जे तुस उसदे होन तो अनजान हुंदे ओ। अफसोस कि बड़े मसीहां गी कोई एह् निं दस्से करदा कि उं'दे कोल केह् है। इसलेई में अज्ज एह् गल्ल करन आह्ली आं कि तुं'दे गी उसदे बारे च बहुत दस्सांगी कि तुं'दी विरासत च केह् है। कन्नै ओह् ऐसी चीज निं ऐ जिसी हासल करन दी तुआकी कोशिश करदी रैह्ना पौना ऐ। ओह् तुं'दे कोल है। तुं'दे गी प्रभु कन्नै धर्मी बनन दी कोशिश निं करनी ऐ। तुस यीशु मसीह दे लहू द्वारा प्रभु कन्नै धर्मी हन। जे तुं'दे गी इस पर विश्वास ऐ, फिर उस हाल ने जो तुं'दा हुंदा ऐ, प्रभु च विश्वास दे द्वारा तुस ज्यादा स्हेई तरीके ने बर्ताव करना शुरू करंग। कि'यां कि तुस ओह् नेईं देई सकदे जो तुं'दे कोल नेईं ऐ। इसलेई अपने जीवन च प्रभु दे प्रेम गी ग्रहण करना इन्ना अहम ऐ, क्योंकि तुस आपूं कन्नै, कन्नै होर लोकां ने प्रेम करी पांगे। जे तुं'दे कोल प्रभु दे प्रेम निं होंगा, तां तुस ओह् नेईं देई सकने जो तुं'दे कोल नेईं होंग। दया इक होर वधिया उदाहरण ऐ। जे तुस दया निं स्वीकारगे प्रभु दी, तां अपने सौगी बेहद कठोर, निर्दयी कन्नै सख्ती ने नियमां दा पालन करदे होंग, कन्नै हर बारी कोई गलती होन पर अपनी गलती आस्तै आपूं गी सजा देंगे। आपूं गी सजा देन दे तरीके हुंदे हन। अस बहुत खुशियां छड़दे हन, कि'यां कि अस अपने गी उं'दे लायक नेईं समझदे। पर जिसलै अस प्रभु की दया स्वीकारदे हन, साढ़ा दिल नरम हुंदा ऐ, कन्नै अस लोकां दे प्रति संवेदनशील बनदे हन, क्योंकि अस समझदे हन कि प्रभु ने असां पर दया कीती ऐ। इस ताईं असां लेई म्हत्तवपूर्ण ऐ एह् जानना कि असां दा केह् ऐ। कन्नै में तुं'दे गी विश्वास दे बारे च उस तों उच्चे स्तर पर सखांगी जिन्ना अस हमेशा सखांदे हन, क्योंकि पौलुस रसूल ने गलाया ऐ, "हुन ओह् में निं आं जो जिंदा हां, पर मसीह ऐ जो मेरे च जिंदा ऐ। कन्नै हुन जो जीवन में जिया दा हां, विश्वासै कन्नै जिया दा हां।" ओह् इक विश्वास हुंदा ऐ जेह्दे कन्नै इस राज्य च हुंदे हन। असां दे बचाव आस्तै विश्वास हुंदा ऐ। ओह् तां बस शुरुआत हुंदी ऐ, पर साकी बहुत वधिया जीवन मिले दा हुंदा ऐ जे अस विश्वासै कन्नै जीना सिखदे हन। में सिर्फ एह् विश्वास निं करना चांह्दी कि कुसै दिन जिल्लै में मरंग तां सुर्गे जांग, कन्नै में अपने मैह्ल च रैंह्ग, बड़े मजे ने बदलां पर मंडरांगी तां फिरी जाई के खुश होंग, कन्नै धरती पर मेरा जीवन नीरस, दुख, कश्टां कन्नै पीड़ा च भरपूर होंग, कन्नै में यीशु दे आन तक कुसै तरह दिन बतांग। में इन्हां गल्लां तो बड़ी थकी गेई आं। तुस कि'यां ओ भैन? में सच गला दी आं, मेरे पर वार होए करदा ऐ, कन्नै मेरे पर मन्नो इक बोझ ऐ। तां एह् जरूरी ऐ कि तुं'दे कन्नै कोई एहो जेहा बोए जिसे सचमुच वचने दा ज्ञान होए, कन्नै ओह् तुं'दे गी किज सिखाए, क्योंकि साकी हमेशा अपने गी बोझे ने दब्बेआ होया मसूस करन दी लोड़ निं ऐ। बाइबल अनुसार अस सिर निं पुच्छ हन, उप्पर निं हेठ हन, कन्नै साकी पैह्ले मसीह कन्नै जित्त मिली चुकी ऐ, जेह्ड़े साकी दिन-ब-दिन होर शक्तिशाली बनांदे हन। काश, अस एह् समझी पांदे कि विश्वास किन्ना बेशकीमती ऐ, कन्नै एह् कि ओह् चीजां पैदा करदा ऐ, बदलाव लेऔंदा ऐ, प्हाड़ ल्हांदा ऐ, मुश्किलां हल करदा ऐ। कन्नै मिगी ओह् गाना प्यारा ऐ जो मार्टिन, तू ओह् गीत लिखेआ ऐ। मिगी ओह् गीत प्यारा ऐ जेह्ड़ा तू लिखेआ ऐ। उस च उ'न्नै गलाया, "अस अपने विश्वासै गी नेईं छड़ी सकने, नेईं छड़ी सकने।" कन्नै ओह् सब तो म्हत्तवपूर्ण गल्ल ऐ। तुं'दे द्वारा विश्वास जाहिर करन तो सब किश पलक झपकदे ही नेईं बदली जंदा। तुं'दे गी विश्वास करदे रौह्ना पौंदा ऐ, कन्नै हिम्मत नेईं हारनी होंदी। प्रभु वफादार हन। कन्नै जे कोई बी प्रभु कन्नै चलदा ऐ, बड़े समें तक ओह् जानदा ऐ प्रभु वफादार हन। ओह् शायद तुं'दे तरीके जां समें पर नेईं करंग, पर ओह् जरूर करंग। प्रभु असां गी पार लांग, कन्नै ओह् असां गी कुसै चीज तो मुक्त निं करंग, तां ओह् असां गी शक्ति देंग कि अस उस तो गुजरी सकां, कन्नै गुजरदे बेल्ले उं'दे मुंहै पर मुस्कुराहट होए। हालेलुया। मरकुस 11:22। यीशु ने उसी जवाब दित्ता कि प्रभु पर लगातार विश्वास करा। अस इत्थै रुकी के सारी रात इसी उप्पर प्रचार करी सकने हां, क्योंकि तुं'दे गी विश्वास दी लोड़ निं होंदी। कदें-कदाएं या जिसलै तुं'दे गी कोई समस्या होए, बल्कि तुं'दे गी लगातार प्रभु पर विश्वास करना ऐ। रोमियो 1:17 च इक वधिया वचन ऐ। बाइबल दे इस वचन ने अस ऐसे धर्म दे बारे च सिक्खने आं जिदा प्रभु कन्नै सिद्धा रिश्ता हुंदा ऐ, जो असां दा मार्गदर्शन करना ऐ अपने विश्वास गी बधाने आस्तै। मिगी एह् प्यारा ऐ, विश्वास या तां थोड़ा हुंदा ऐ या ज्यादा हुंदा ऐ, कन्नै तुं'दा विश्वास तां बधदा ऐ जिसलै तुस उसी इस्तेमाल करने ओ। इस तरह में गलानी आं कि केई बारी तुं'दे गी किश कश्टां गी सैह्न करना पौंदा ऐ, जिसलै तक कि तुस सिखदे निं कि प्रभु किन्ने महान हन कन्नै तुस उं'दे बगैर कुछ निं। हालेलुया। में तुं'दे गी एह् सच्च दस्सनी आं कि विनम्रता दे बिना तुं'दे गी कदी बी निं मिलंग बड़ी सफलता। विश्वास च चलन दी कोशिश, कैंह् कि तुस सहारा निं लेई सकदे, ना निर्भर हुंदे हन जिसलै तक तुस सोचने ओ कि तुस आपूं करी सकने ओ। यीशु गलाया ऐ, "मेरे बगैर तुस कुछ निं करी सकने।" इसदा मतलब कुछ बी नेईं, मतलब कुछ बी नेईं। आमीन। में इस तरह दी पीड़ा दा सामना कीता ऐ हजारां, हजारां बारी। में कदी मंच पर निं आंदी एह् मन्नी के कि सब कुछ ठीक उ'यां ही होंग जि'यां हमेशा होआ ऐ। में प्रभु ने साफ गलानी आं कि एह् इक मौका ऐ जो मिगी दे करदे हन, ओह् कुसै होर गी देई सकने हे। कन्नै एह् कि में उसदी कदर करनी आं, ओह् मिगी एह् करन दे करदे हन। कन्नै एह् कि में जाननी आं कि में उं'दे बगैर एह् निं करी सकनी। मेरी गल्ल ध्यानै नै सुना, चाहे तुस जो बी कम्म करदे ओ, जरूरी निं कि तुस मंच पर प्रचार या कम्म करने ओ। एह् म्हत्तवपूर्ण नेईं ऐ कि तुस जीविका आस्तै गुसलखाने साफ करने ओ। तुं'दे गी प्रभु दा सहारा लेना चाहिदा ऐ कि तुस उसी आनंद नै साफ करने लायक होवो। प्रभु पर हमेशा विश्वास रक्खो। में तुआकी सच गलानी आं, जे कोई इस प्हाड़े गी आखे, जो कोई बी इस प्हाड़े गी आखे, ओह् नेईं जो प्हाड़ दे बारे च सोचेआ हा, प्हाड़े गी दिक्खी के शिकायतां करे, उस प्हाड़े दे बारे च, ओह्दे बारे गल्लां करे, बल्कि जो कोई इस प्हाड़े ने एह् गलाए कि तू उखड़ी जा, कन्नै समुद्रे च डिग्गी पो, कन्नै अपने मनै च शक ना करे, बल्कि प्रेम करा कि जो गलांदा ऐ पूरा होई जांग, तां उस आस्तै ओही होंग। इस आस्तै में तुं'दे गी गलांदा हां कि जे तू कुछ प्रार्थना करी के मंगो, तां ओह् प्रेम होवो। प्रभु दे राज च पान आस्तै तुं'दे गी पैह्ले विश्वास करना पौंदा ऐ। एह् निं कि तुआकी पान तो बाद विश्वास करना पौंदा ऐ। ओह् करन आस्तै विश्वास दी लोड़ निं होंदी। इस बेल्ले तुं'दे चों इक बी सीट आस्तै विश्वास निं करना ऐ, क्योंकि तुआकी सीट मिली ऐ। तुं'दे गी एह् विश्वास निं करना ऐ कि में इत्थै होवांगी, क्योंकि इत्थै हां। इस तरह केई बारी कुछ मिलन ते बाद साकी आइंदा विश्वास निं करना पौंदा, पर समें दी इक म्याद होंदी ऐ जिस दौरान अस कुछ मंगदे हन, विश्वास प्रकट करदे हन, फिर साकी ओह् आखदे रैह्ना चाहिदा ऐ जो अस मनदे हां कि प्रभु ओह् करदे हन। साकी ओह् मंगी के ओह्दे बारे एह् निं बोलना चाहिदा कि साकी नेईं मिलंग। आमीन। तुं'दे कि'यां लग्गा कि जे तुं'दा बच्चा तुं'दे अग्गें आई के गलाए, "मम्मी, मिगी नोए जुत्ते चाहिदे।" कन्नै तुस आखो, "ठीक ऐ, में तेकी छेती लेई जाई के जुत्ते दुआंगी।" तुस उसी समें निं दस्सेआ। तुस उम्मीद करदे ओ कि तुं'दे पर विश्वास करन कि स्हेई समें होने पर तुस उसी जुत्ते लेई जांग। दस्सां तुआकी कि'यां लग्गग जे अगले 2 हफ्ते ओह् घरे एह् गलांदे होई घुम्मे कि मिगी कदें जुत्ते निं मिलंग, लगदा ऐ शायद में शायद सारी जिंदगी नंगे पैर ही घुम्मंग, मिगी कोई जुत्ते बी निं मिलने आह्ले। अस अपने बच्चेआं दे मामले च एह् गल्ल समझदे आं, तां प्रभु कन्नै अपने संबंधा च कैं निं समझदे? तुस उन्हां गी दस्सा, तुं'दे गी केह् चाहिदा ऐ। एह् होर बी चंगा होंग जे तुस प्राप्त वचन जानदे होंग, कन्नै ओह्दा हवाला देई के गलांगे जो तुं'दे अपना वचन गलांदा होए, "में तुं'दे ते जो जरूरी होए मंगी सकना हां, कन्नै तुस मिगी ओह् देंग।" फिर तुस गलांदे र'वो कि तुस जानदे ओ कि ओह् तुआकी मिलन आह्ला ऐ। में तुसें गी इक सच्च दस्सी सकनी आं कि जे मां ने बच्चे गी 2 हफ्ते बाद खरीदारी लेई लेजान दी योजना बनाई होंग, पर जे हर मां दे पासेओ जंदा बच्चा बोले, "में जानदा हां मां, तुस मिगी छेती लेई जाओगे, ओह् में बड़ा उत्साहित आं, तुस सब तो बधिया मां ओ, तुं'दे गी जिल्लै टाइम मिले मिगी लेई जाना।" क्या तुस शर्त लगाना चाह्ङ कि तुस उन्हां गी इक हफ्ता पैह्लें लेई जाङ? में सच्च गलानी आं, अस इसी समझी निं पांदे हैं, है ना? तुस कुछ समझे? ओह्दे बाद साकी प्रार्थना करना कन्नै गलाना होंदा ऐ, दिक्खा, अस अपनी समस्यावां पर कम्म करे करदे हन। साकी प्रार्थना करनी ऐ, कन्नै इकरार करना ऐ। ओह्दे बाद जो गलांदे हन, कन्नै जिसलै तुस खलोई के प्रार्थना करने ओ, तां जे तुं'दे मनै च कुसै पासै तो कोई विरोध होए, तां माफ करी छड़ो, उसी भुलाई देओ, आजाद करी देओ। कैंकि जे तुस दूजें गी माफ निं करंग, तां प्रभु तुं'दे गी माफ निं करंग, ना तुं'दी प्रार्थना पूरी करंग। इस ताईं साकी इत्थै किश करना ऐ। साकी प्रार्थना करनी ऐ, बोलना ऐ, कन्नै ओह् कम्म करना ऐ जिसदी प्रभु साकी आज्ञा देन। असां गी शरीर दे कम्मां च पौन दी लोड़ निं होंदी, ओह् असां दा अपना तरीका होंदा ऐ किश पान दा। पर जे में कुसै चीज लेई प्रार्थना ते इकरार करे करनी होन्नी आं, कन्नै कुछ ना होया करदा होए, तां प्रभु मिगी याद कराने हन। दिक्खा, इसदा कारण एह् ऐ कि तुस जिन्हां लोकां ने ज्यादा गुस्से हन, पैह्ले उन्हां ने सुलह करा। बाइबल च इत्थै तक लिखेआ ऐ कि जिसलै तुस अपनी भेंट वेदी पर लेआओ ते उत्थै उन भेंटां ने प्रभु दी पूजा करदे समें तुं'दे गी याद आए कि तुं'दा भ्राऽ तुं'दे तो नराज ऐ, एह् जरूरी निं कि तुस उं'दे ने गुस्से होवो। प्रभु लेई शांति बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। ओह् गलांदे हन, "पैह्ले शांति कायम करो, जाओ, पैह्ले शांति कायम करो।" में निं जाना चांह्दा। याद रक्खा, जित्थै शांति होंदी ऐ, उत्थै आशीष होंदा ऐ। जित्थै शांति कन्नै एकता होंदी ऐ, उत्थै अभिषेक होंदा ऐ, उत्थै प्रभु दी शक्ति होंदी ऐ। इस करियै असां गी शांति रक्खने आह्ले बनने लेई जो संभव होए करना चाहिदा ऐ, क्योंकि शांति रक्खने आह्ले प्रभु दे पुत्तर होंदे हन। तुस शायद गलांगे, "एह् अन्याय ऐ, इसने फर्क निं पौंदा, तुस विश्वास च एह् करी सकने हन।" प्रभु ने एह् करन की गलाया ऐ, में एह् करंग। इस हफ्ते साकी इस तरह आज्ञा मन्नना सिक्खना ऐ। वचन च एही लिखेआ ऐ, "मिगी चाहे कैसा बी मसूस होए, कैहो जेहा बी लग्गे, में ओह् करन आह्ला ऐ, तुं'दा वचन तुं'दे तो म्हान ऐ।" जो में सोचना आं, मसूस करना, दिक्खना आं, नेईं दिक्खना आं, कुसै होर चीजा ने, इब्रानियों 11 पासै चलना चाहिदा ऐ। किन्ने पैह्ले तो जानदे हन कि उन्हां गी शायद इसदी लोड़ ऐ, कन्नै इस तो उन्हां गी मदद मिलग? तुस सारेआं ने हत्थ उप्पर निं कीते। मेरे ख्याल च तुस शायद थक्की गे हन। किन्ने मसूस करे करदे हन कि उन्हां गी अज्ज इसदी लोड़ ऐ? ठीक ऐ, दिक्खा, तुस जिन्नी चंगी प्रतिक्रिया करंग, में उन्ना चंगा प्रचार करंग। मसीहत इक बेजान धर्म निं ऐ। प्रभु साकी हमेशा ऐसे कम्म दस्संग जेह्ड़े साकी करने चाहिदे, कन्नै जिसलै ओह् दस्सन, साकी ओह् करने चाहिदे। इब्रानियों 11 च विश्वास दी इक परिभाशा दित्ती गेई ऐ। कुलेसियो 1:4 साकी विश्वास दी इक अलग परिभाशा दिंदा ऐ। हुन विश्वास उम्मीद दी चीजां दा निश्चय, कनूनी अधिकार पत्तर ऐ, कन्नै अनदेखी चीजां दा सबूत। विश्वास उन्हां चीजां दी हकीकत समझदा ऐ जेह्ड़ियां अजें तक इंद्रियां पर प्रकट निं होए दियां हन। इस तो अस जानदे हन कि प्रकट कुछ पान तो पैह्लां अस उसी आत्मिक दुनिया च पाई सकने हन। तुस इक मजेदार गल्ल जानदे ओ? जिसलै तुस सचमुच अपने दिलै च मनदे ओ कि तुं'दे गी ओह् प्राप्त ऐ, तां तुस इ'यां ही खुश होई सकने ओ, मानो तुस पैह्लें ही उसी दिक्खी करने ओ। तुस खुश होने ओ, एह् पूरा सच ऐ। जे में हुन तुं'दे गी गलां कि पिछले हफ्ते में नोई गड्डी खरीदी, तुस आखोगे, "ओ, मिगी अपनी गड्डी दिखाओ।" में गलांगी, "में तुं'दे गी गड्डी निं दस्सी सकनी, ओह् इस बेल्लै मेरे कोल निं ऐ, तां में निं मनदा कि ओह् गड्डी थुआढ़े कोल ऐ।" जे तुस मिगी अपनी गड्डी निं दसगे, तां में निं मनगा कि गड्डी तेरे कोल ऐ, तुं'दे कोल गड्डी निं ऐ। कन्नै में गलांग, "इक मिंट, मेरे कोल ओह्दे कागज हन।" एह् सुनी के ओह् गलांग, "हां, तुं'दे कोल गड्डी ऐ।" जे में गलां जां कोई होर गलाए, "जानदे ओ, में नोआं घर खरीदेआ ऐ," कन्नै तुस गलांदे ओ, "मिगी विश्वास निं कि तूं नोआं घर खरीदेआ ऐ, में सचमुच नोआं घर खरीदेआ ऐ।" चंगा, मिगी एह् नोआं घर दस्सा। दिक्खा, में इस बेल्लै तुं'दे गी दिखाई निं सकदा, कैंकि ओह् इस बेल्लै मेरे कोल निं ऐ, पर में नोआं घर खरीदेआ ऐ। एह् रेह् मेरे घरै दे मलकीयत दे कागज, एह् मेरा घर ऐ। तां तुस गलाने ओ, "मन्नी लैन्ने आं कि तुं'दा घर सचमुच इक घर ऐ।" एह् इक व्यवहारिक उदाहरण ऐ। तुं'दे गी समझाने आस्तै कि विश्वास एही होंदा ऐ। विश्वास मलकियत दा अधिकार पत्तर ऐ। ओह् पक्का होन दी प्रक्रिया ऐ। ओह् एह्दा सबूत ऐ कि ओह् मेरे कोल है जो प्रभु दे अनुसार मेरा होई सकदा ऐ। कन्नै एह् म्हत्तवपूर्ण नेईं कि में उसी दिक्खी निं सकदा, मसूस नेईं करी सकदा, ओह् मेरे वल है। इब्रानियों 11:16 च प्रभु दे वचन दे अनुसार विश्वास बिना उसी खुश करना होना ऐ, कैंह् कि प्रभु अल आन आह्ले गी विश्वास करना चाहिदा ऐ कि ओह् है, कन्नै अपने गी तुप्पने आह्लें गी प्रतिफल दिंदा ऐ। में मनदी आं कि विश्वास दे बगैर ओहो जेहा संतोषजनक जीवन जीना नामुमकिन है, जो प्रभु असां सारें आस्तै चांह्दे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।